देखी, आशा ना बल्कि हमारा पूर्ण विश्वास बा कि आप लोग के अच्छा लगी। जौना भगवान के आप लोग और हम चाहे सब है माला जपेला और कहेला सबसे बड़का बड़का भगवान के बा के आप लोग मानी ले और हमहू मानी ले। ब्रह्मा, विष्णु, महेश। लेकिन कमेंट में आप लोग बताइए जा कि के तीनों जने के पिटाइल देखले बा। हमके जहाँ तक जानकारी बा भजन के माध्यम से बताए, ब्रह्मा, विष्णु, महेश तीनों जने पिटाइल वालो यानी मार खैले वालो। और ये लोग के कैसे पिटाइल वालो और कौने तरह पिटाइल वालो और कहाँ पिटाइल वालो, एकरा के हम आप लोग के भजन के माध्यम से बतावे जा रहल बानी। तो कृपा करके हमारे ये वीडियो आप लोग पूरा देखब जा और कमेंट में बताब जा कि कहाँ ब्रह्मा और विष्णु और महेश पिटाइल वालो। लेकिन एकरा से पहले हम भजन के माध्यम से आप लोग के बता रहल बानी। देखिए कैसे हरे मरल हे बा, हरे मरल हे बा कौनो में हरी मरद के, मरले बाह कौनो में हरी मरद के, मरले बाह कौनो में हरी मरद के। हरे मरल हे बा, मरल हे बा, हरे मरल हे बा कौनो में हरी मरद के, मरले बाह कौनो में हरी मरद के, मरले बाह कौनो में हरी मरद के। ब्रह्मा के मरलस या विष्णु के मरलस हो, विष्णु के मरलस। ब्रह्मा के मरलस या विष्णु के मरलस हो, विष्णु के मरलस। अरे महेश के मुछिया उखड़ले बा कौनो में हरी मरद के, मरले बाह कौनो में हरी मरद के, मरले बाह कौनो में हरी मरद के, मरले बाह कौनो में हरी मरद के। ब्रह्मा के मरलस या विष्णु के मरलस हो, विष्णु के मरलस। महेश के मुछिया उखड़ले बा कौनो में हरी मरद के, हे मरलस हो मरले बा कौनो में हरी मरद के, मरले बाहु कौनो में हरी मरद के, मरले बाहु कौनो में हरी मरद के। देखिए आप लोग के भजन के माध्यम से हम बतौनी है, लेकिन ये बात कहाँ के है। मरले तो जरूर बा और पिटाइल तो जरूर बा लो तीनों जने ब्रह्मा, विष्णु, महेश। लेकिन के मरले बा तो देखी धरती पर सतियों में महासती सती अनसुईया। जब सती अनसुईया जी अपना मरल पति के प्राण ला के जिंदा कैली और एकर चर्चा लागल ब्रह्मा, विष्णु, महेश के घरे होखे और लक्ष्मी, सरस्वती और पार्वती जी तीनों जने सुनल लोग कलो है सबसे बड़ा सती हमनी कहीं जा और हमनी से बड़ा कौन सती है। अगर है तो रुको हमनी के तीनों जने अपने पति के भेजल जाई परीक्षा खातिर। तो परीक्षा खातिर भेजल लो और का कही के भेजल लो कि देखा जा अगर उनके अंदर सत्य बा तो तहनी के जाके कहिया जा कि हमनी के साधु बन के जा और कहिया जा कि हमनी के नंगा होके भोजन बना के खिया दो, तब जानब जा कि तू सती बारे। लेकिन वो दूसरे माध्यम से गईली, उतना लंबा हम बता ना पाए, लेकिन फिर भी वहाँ गई लो और सती अनसुईया के जाल में फसल लो, परीक्षा लेहल लो और सती अनसुईया नंगा होके
वो लोग के खियौली, लेकिन कैसे खियौली? तीनों जने के बच्चा बना देली और बच्चा बना के एकदम छोटा 6 महीना के बच्चा ब्रह्मा जी के, विष्णु के और महेश यानी शंकर जी के बना देली। और वह बेरा लागल लो चिल्ला चिल्ला कुहा कुहा रोवे। तब का कैले बारी, तीनों जने के घट तमेचा, दू तमेचा लगा के चुपौले बाड़ी और बना के खियौले बाड़ी। और वहाँ ये लो तीनों जने सरस्वती जी, लक्ष्मी जी, पार्वती जी चक्कर में पड़ गए लोग। कितना दिन हो गए, कहाँ बाने जा, हमने पावत नहीं की जा। नारद जी पूरा स्टोरी बतौले बाने और उलवाइल बालो, सती अनसुईया के गोड़ पर गिरल बालो और कहले बालो कि हे माता, हमनी के ना चिन्ह पाओ तन जरा उरा से बढ़न हम लोग के सती नहीं बाने जा। हमनी के पति के है, कह तड़ी की है बालो, ले ला जा, जा जा उठावा जा और चुपवाव जा। लइके लइका बन के उ लोग रोवत रहे लो। तब ई लोग उठौले बालो। कैसे? लक्ष्मी जी शंकर जी के यानी फेर बदल क के उठौले बालो और अपने शर्मा गइल बालो। फिर लजा के कहले बालो, हे माता जी, रउरा से बढ़न हमनी के सती नाई बन जा और मान गए नहीं जा कि सत से बड़ा कुछ न होला। नमस्कार। गलत सही जैसन भी लागल होके, हम अपने तरफ से बहुत अच्छा बनौले बानी। अगर आप लोग के अच्छा लागे तो हमारा चैनल के सब्सक्राइब करब और लाइक करब। नमस्कार।